से मार। अच्छा दादा झटका ना तो सिंगल बॉडी के हमार देह हो। तारा झटका के फेर में कोई हमरे लाइलन पिस्टन खत्म हो। अब के लाइलन पिस्टन बदला रख। हां जी आ तो कहीं लइकन के आंखें भड़क जाए। दी भैया रोहित बाबू का माता जी के माध्यम से आशीर्वाद है भैया। राव नाम का राव नाम का हो। अच्छा रोहित बाबू का माता जी के माध्यम से पुरस्कार गोड़ लगनी हो। जय हो। गाड़ी धरे जाता रही रजनीश भैया रवा तक कहाँ भौजी जाता रही ट्रेन धरे फ्लाइट के टाइम नहीं। अरे बाप रे अरे बाप हो बाप। अभी हमार भौजी पूछले कि हम 16 बरिस के बानी। सब कुछ इहो पूछले कि हम 16 बरिस के बानी। अयो भौजी हमनी के बुझले सोरहिए ही। आ पर्स टांगले बनी बुझाता कि मोदी जी के पीए है। पर्स न टांगल देखी इनको बाप हो बाप। अरे बाप हो बाप। सब भौजी सोरहिए ही। अब आई फिर गीत संगीत में ले चलता नहीं। हाँ नहीं का सही हम बुझता नहीं कौन सी लगता। सब समय समय से दियाई विचार करी। किसी विद्वान ने कहा कि श्रद्धा ज्ञान देती है, नम्रता मान देती है और योग्यता स्थान देती है। और ये तीन चीजें जिस व्यक्ति को मिल जाए उसे हर जगह सम्मान देती है। इसलिए भूख लगने पे भोजन करना एक प्रकृति है। रजनीश भैया भूख लगने पे भोजन करना एक प्रकृति है। बिना भूख का बार बार भोजन करना ये विकृति है। और खुद खाली पेट रहकर किसी भूखे व्यक्ति को भोजन करा देना ये हमारे भारत देश की संस्कृति है। दुगोला सोने खातिर अब सब बैठल बानी। अगर एक लेखा से मानल जाए चाचा तो दुगोला खत्म हो गइल बा। पूछी कैसे भौजी एगो बात हमरा पर बाकी छोड़ दिलिए कि हनुमान जी के लंका में काहे भेजल गए। हम बताओ नहीं हनु दुगोला का मन है कि अगर राउर बात हम बतौले बानी तो हमरो कोनो बात बाकी बतो करे पूरा करे के चाहे। तब दुगोला तो लोला बजावला के दुगोला होला ना ना ये दुगोला ना हो। अगर दुगोला का माने दुगोला होखे के चाहिए तो और बात बाकी रहल कि हनुमान जी के लंका में काहे भेजल गइल तो हम बताऊनी हो। तो हमरो बात बाकी रहल हो कि गौतम बाबा कुछ चला के मरले तो गाय गिर के मर गइल। गौ हत्या लागल तो गौ हत्या से उग्रन कैसे भइल कैसे उग्रन भइल। गइली ना गइली फलाना ब कहली ई त खिसवे साच क देली। बिहार में हमने कि मेहरारू खिसा कहली स कि कहां धरी छी तनिया कहां धरी सागरे आ कद सोया मरले मोटो की तो लौटल हिनकर भाग लौटल हित के भाग। निर्मला जी अगर औरा घमंड बा कि हम गावत नहीं तो पैसा मिलता तोरा गावला पर पैसा नहीं खे मिलो ये मन के भरम निकाल दी। एक लोग पैसा देता करे वाला लेडीज सही दूसरे लोग रुपया ये से देता देखा था कि भैंस थान बाट के दोसर कुछ नहीं खेरौरा में 0 बटा 0 बराबर 0 आंसर और तना बा हाय कहतर के मेहरारू जान के भूल के आई मत मर्दे चार जना के कोई चीज बिगाड़ ले। यही से हमरा विजेंद्र बाबा एगो बात कहले रहनी कि गुलर के फल के अचार कबो ना होला फनला से बानर कलाकार कबो ना होला। गुलर के फल के अचार कबो ना होला फनला से बानर कलाकार कबो ना होला। निर्मला यादव जी जवन मौगाई रउरा करतानी ई अंगना में निक लागेला काहे कि हिजरा के दल पर गुहार कबो ना होला। नहीं खेला ना रुको रुक रे मंजीत बाबू के माध्यम से पुरस्कार बाबू हमर पढ़ लिख के और अब डीएम बनो हम आशीर्वाद देता नहीं। हमरा से कहता रही कि निर्मला यादव जी से दुगोला गावल दाल भात के कवर हम सही कहता नहीं रहा ई बात रोड 1 लाख के कहनी हम रोड से दुगोला गावल साधारण बात थोड़े बा वो तो कैसे हम गा लेता नहीं ई कोनो पूर्व जन्म में हम बढ़िया कमाई कइले बा। ये जन्म में गावे के ये जन्म में ना अगला जन्म में कमाई कइले बानी कि रौरा जस
लेडीज मऊ से हमरा गावे के मिली लेडीज मऊ मरद एगो मऊ होला नु लेडीज में के मऊ लेडीज में के मऊ भाई आ फिर गीत संगीत सुनावता हंसई एगो बात हमरा याद पड़ गई हंसे वाली बात ना ओरिजिनल बात हो कैमरा के सामने कहत नहीं रजनीश भैया निर्मला भौजी के एगो छोट बहिन बाड़ी इनका से छोट ए जितना मोट बाड़ी नु उतने पातर इनकर बहिन बाड़ी बिमला है इनकर बहिन है बिमला निर्मला के बहिन बिमला अब पातर छितर बाड़ी इनकर बियाह जब तय भइल नु अब मोटहन लइका से भैया खनी लइका से हां एकदम ऐसा लइका आ जब लइका देखे गइली कर बहिन बिमला औली लवट के लइका देख के निर्मला भौजी पूछली के बबी लइका कैसन बा कैसा तो इनकर बहिन लगली रो पूछली कहली कि चुप रह का भइल बा काहे रोत रे इनकर बहिन कहली के दीदी लइका तो ठीक है बाबा की बड़ा देह गोर बा ये अनुभवी प्यास न भाई देख के अनुभव कर लेवेली लेकिन चुप रह तोरा अनुभव बा तोरा बुझाला टीवी कयो इंच के किले में तो रिमोटवा तो 6 इंच के नु छे में अश्लील कहले बनी टीवी या रिमोट में कहां अश्लील बाजी 32 इंच के टीवी होको चाहे 36 इंच के रिमोट तो ओकर 6 इंच के नु होला विवेक फेर बस समझाई ना सब रौरा में कमी बा आई फिर गीत सुना बाबा का मास्टर तो ही भगवान राम तो ही कन्हैया तो ही परशुराम चारों धाम गोसैया अब छोड़ी कर बुरा काम जे नाम जप अठो जा तो ओकर बनवल बिगड़ल काम ए गोसैया आखिर काहे कहनिया चाचा आज समय इतना बाउर बा कि लोग जितना अपना दुख से दुखी नहीं खे उतना दूसरा के सुख से दुखी बा बानू आज लोग के अपन पलानी चुअता तो लोग अपन पलानी छवावे के फेर में नहीं खे लेकिन कहीं पटीदार के छत ढलाई होत होखे तो दिन रात वही फेर में लागल बा कौना केस में फंसाई किन का छत के ढलाई जल्दी हमरो कराई कहे कि नीचे बहेलिया हई जाल के बिछवले बा तो हई व्याधा लोगवले बा निशान ए गोसैया ए हो भगवान राम लाज के बचाइना तो आज आफत में पड़ली परान ए गोसैया एगो हम दुअर्थी गीत गाइब रजनीश भैया तने खाड़ो कब न चनियाव है ने एगो दुअर्थी गीत गाइब गोस्वामी बाबा लिखले माने कले जुग केवल नाम आधारा सुमर सुमर न रहत रही पारा अब तो जैसनी बाड़ी का जरे जरे हमरा बने को पड़ी नु बाकी प्रसंग जवन भाव जाई तू गा देलु हनु ए ठीक भइल जे तुलसीदास मर गइल ना तो रहते नु तो उनका चापा कल में कूद के अपन जान देवे के प्रसंग जितना तुलसी बाबा छोड़ देल बड़े नु विश्व भोर होके वे सब गा रहल बड़ी ती वाह वाह प्रसंग के मर्डर क देली भोला भैया के माध्यम से पुरस्कार करने के फल लेके ने भौजी एक दिन भेटाई आज लोग का बुरबक वाला के माल खींचत दारू लेकिन करने के फल के भेटाई गोपाल बाबू भावा का संजीव जी कभी लिखले का कि करने के फल एक दिन आज बुझाता नहीं कि लोग का बुरबक बनौले बनी ना लोग बुरबक बा
लेकिन भगवान के सीसीटीवी कैमरा हर जगह लागल बा। जहिया चेकिन में धरा जाई, आज गाड़ी पकड़तिया, फोन करता नहीं विधायक जी पैर भी कर देता, गाड़ी छूट जाता। लेकिन जहिया हई गाड़ी चाहे हई गाड़ी चाहे हई गाड़ी वो पियवा के लगे धरा जाई, विधायक जी के पैर भी चली। रेलो मंत्री फोन करिए कि हम रेल मंत्री बोल रहे हैं, तो भगवान कहेंगे चुप, हम ठेल मंत्री बोल रहे हैं। जिसका बारी आएगा उसको स्वर्ग में नहीं तो नरक में ठेल दिया जाएगा। ठेल दिया जाए भाबा का तो कोलनी के फल अरे साभा का भेट करने के फल भेटल न चनिया कमर के घेरना ही पट दिखावे के क्या बात है। कोलनी के फल अरे साभा का भेटला कि जौआ के संगे संगे अरे जौआ के संगे संगे भोनवो पिसाला जौआ के संगे संगे भोनवो पिसाला कोलनी के फल एक दिन सबका भेटा मालवे तो झाल एकदम कम कर दी हम झाल गाड़ी में। आई रजनीश भैया के माध्यम से आशीर्वाद ए हला विश्वजीत बाबू के लगा भैया कराओ हां भाई हैं बख्तियारपुर घर हो पटना जिला तो बड़ा लाइदार जिला हो, लोग बड़ा रुपया देला बाकी बड़ा फायरिंग करेला गोनो ही गावे चल काने तर फायरिंग को देवेला लोग बड़ा बाउर लागेला बाकी रुपया हो मिलला ऐसे हम लेके जाए तो कोरानी के फल एक दिन सभा का भेटा ए बाबूजी हेलो हर जौआ के संगे संग जौआ के संगे संग भुनवो पिसाला भुनवो पिसाला भुनवो हमारा भोला भैया के मलिकाइन के तरफ से हमने के भौजी के तरफ से पुरस्कार राजा बन के राजगढ़ तनी मुर्गी मरी है पहले प्लेन मुर्गी तब चक्रधार। रजनीश भैया जब दाम खर्चा होता नचनिया में 3000 तो नचनिया के कला से आनंद ली नचनिया के कमर में कितना घिर रही बा तनी मुर्गी मरी हम उसका रावण सीता जी रावण कोई मूर्ख व्यक्ति नहीं था। रावण बहुत बड़ा पंडित बहुत बड़ा विद्वान था। विचार करी चाचा रावण के जैसा कोई विद्वान नहीं था। रावण के जैसा किसी के पास सोने का मकान नहीं था। रावण के जैसा किसी का इंद्रजीत संतान नहीं था। और रावण के जैसा किसी के पास पुष्पक विमान नहीं था। रावण बहुत बड़ा पंडित रहे तब वो सीता के चोरी कैला साहेब वो जानत रहे कि हमार कर्म खराब भइल बा जब ले जानकी के हरण ना करब भगवान हमरा लंका पर चढ़ाई ना करे जब ले हमार मरण ना होई तब ले हमरा है पापी खानदान के तोरण ना पासी खानदान तनी अब चक्रधार मोड़ के मरी है ना जनिया घिरलाई को रावण सीता जी छोड़ा रहे तो लगन भाई रावण सीता जी के ले चुराई
फोकट में मारा रे गौले कुंभकर्ण भाई। रजनीश भैया के माध्यम से आशीर्वाद गोड़ लगनिया नौल भैया सुत गइल बनन का के नहीं जाके गोड़ा। रावण सीता जी के ले अइले चोराई आ फोकट में मारा गइले कुंभकर्ण भाई। अच्छा कुंभकर्ण के कोनो गलती रहे? अच्छा रावण पूर्वक रही तो सीता जी के चोरा के लिए उना जानत रहे कि भगवान हमें यही लंका में तो हमनी के सर्वनाश हो जाई। उ जानत रहे ओकरा पहले ओकरा खानदान में जितना पापी लोग रहे सारा जाना के खत्म करा के आ तब लास्ट में अपने मुंह कि हम चल जाए तो कनी के तरन तार कैसे हो। रावण सीता जी के ले अइले चोराई फोकट में मारा रे गइले कुंभकर्ण भाई। यही से कहतानी कि समय के ओलार नहीं अरे समय के ओलार नहीं केहू से सहाला चलुआ के पौधे पौधे वो पिसला। अब तने 2 मिनट मुस्कान बढ़ जाइए। अब प्रसंग जो ना दे साइल बा